नाम लिया नो करे टले, भजन किया बे जाय। जग जीवन अजप्पा जपो, तो सब ही बिघन बिलाय। बिघन बचे हरि नाम से, व्याधि विकार बिलाय। ऐसा सरणा नाम का, तो सब दुख सहजे जाय। राम मिलन के कारणे, जे तू खरा उदास, साध संगत को शोध ले, तो राम उन्हीं के पास। ओ संत समागम और हरि कथा, तुलसी दुर्लभ दोय। सुत द्वारा और लक्ष्मी ये पापी के भी होय। सब संतन को डंडोवत है बंदगी, अपनी अपनी ठोड़। शब्द विवेकी पारखो तो सिर माथा रा मोड़। ओहो। सतगुरु ऐसा वो कीजियो, करणी का पूरा। सतगुरु ऐसा वो कीजियो, करणी का पूरा। अन मोने ध्यान वो बेरे में, वनी चंदो रे सूरा। उन मुन ध्यान मेरे वे, वा चंदा ना सूरा। ओ सतगुरु ऐसा कीजिए। ओ पांचू वो इंद्री बस मु करे, मन माय मिलावे। पांचू इंद्री वस करे, मन माय मिलावे। कनक कामनी देख के, तब पर वो चित ना चलावे। कनक कामनी वो देख के, तब चित ना चलावे। हो सतगुरु ऐसा कीजियो। आओ, सब महीने जाणे वो एकता, ज्यों पाणी री वो बूंदा। सब मई जाणे वो एकता, ज्यों पाणी री वो बूंदा। ऊंचे नीचे जाणे वो नाई, क्या ब्राह्मण क्या शूदरा, ऊंच नीच जाणे नहीं, क्या ब्राह्मण क्या शूदरा। सतगुरु ऐसा वो कीजिए। आओ, हिंदू मुस्लिम केवा बीच में, तां बीच आप समावे। हिंदू मुस्लिम केवो बीच में, तां बीच आप समावे। ज्ञान खड़ग ले जूझिए, माथे वो मार्ग मिलावे। ज्ञान खड़ग ले जूझिए, माथे मार्ग मिलावे। ओ सतगुरु ऐसा वो कीजियो। करणी का वो पूरा। अन मुंडे ध्यान वो बेरवे। वा चंदा ना सूरा। सतगुरु ऐसा वो कीजिए। आओ, सभी संतों री वो मति केवो, शिव रो किरतारा। सभी संतों री वो मति केवो, शिव रो किरतारा। सुंदर ऐसा वो गुरु बिना नहीं होवेला निस्तारा। सुंदर ऐसा वो गुरु बिना नहीं होवे निस्तारा। सतगुरु ऐसा वो कीजियो। करणी का वो पूरा। अन मुंडे ध्यान वो बेरवे। वा चंदा ना सूरा। सतगुरु ऐसा वो कीजिए। बोलो राम जी महाराज की जय हो। शंकर भगवान की जय हो। सुंदरदास जी महाराज कहे, सतगुरु ऐसा कीजियो करणी का पूरा। अन मुंडे ध्याना बेरे रे वा नहीं चंद और सूरा। के भाई, क्या करे के सतगुरु को पद है जो सबूं बड़ो पद है। रामचंद्र जी महाराज, कृष्ण भगवान और भी कई अवतारी पुरुष हा, कोई बड़ा बड़ा ज्ञानी हा, ताकतवर हा, राजा हा, पर सबूं पहली वे सतगुरु की शरण में गया। और यदि कृष्ण भगवान, रामचंद्र जी भी सतगुरु की शरण में गया, जरा को मतलब वो पद है जो मोटो है। अब सतगुरु को बड़ो पद है, पण महात्मा के सतगुरु है जका भी आपां ने विचार कर बनाना चाहिए। क्योंकि आपां कोई चीज लेवां जर बीं पहली कत्ती गारंटी लेवां और पूछां और चोखी है कोनी, खराब होगी तो पाछी दे दूं लाग। हैं? तो छोटी बड़ी चीज है भी नहीं, परख और परीक्षा कर आपां ल्यावां, तो महात्मा के सतगुरु है जका ही धारण करे, जरा साच पर रहण आळा वे नी। बयान का धारण करे, चोखी बात बतावण आळा, सच्चो रस्तो दिखावण आळा वे, जणा महात्मा के भलो। तो कहे, पांचों इंद्री बस करे, मन मांय मिलावे, अरे कनक का मणि देख करके बे तां पर चित्त नहीं चलावे। कि भाई बे तो इयां कोनी देखे कि आपणो चेलो बण्यो जो हाथ रो मोटो है, करोड़पति है, जो बीं ने इयां को झांसे में लेवे जो पाछो होई कोनी। हैं? न्यारा न्यारा बहम घालबो करे, दान दियो और इयां करो और इयां करो। महात्मा के रस्तो सच्चो बताणो चाहिए। अगलो माने तो अगले की इच्छा, और नहीं माने तो अगले की इच्छा। साधु वैसो साची देवे बताय, कबीर के टूटे के संधे, कियां बिना दिल का भरम नहीं जाय। तो साच आ ई है कि भाई प्रेम भाव हुए, नफो के में? भाव में नफो है, प्रेम में नफो है। इतिहास में और भगतमाल में देखां नी, तो जत्ता भी भगत हुया जका सब भगवान नूं प्रेम करियो, भाव राख्यो नी, जका का नाम अमर। बे चाहे भले खेती-बाड़ी करी, चाहे घर में रिया, चाहे नौकरी करी, चाहे भले बे आश्रम में रिया, सन्यासी हा, प्रेम भगवान नूं करियो नी, बांका नाम अमर है। कर्माबाई खेती-बाड़ी करी तो ही आज नाम चले के बे खीचड़ो खुआ दियो भगवान। हैं? बे कोई काम थोड़ी छोड़ियो, घर थोड़ी छोड़ियो, घर में ही रिया, खेती-बाड़ी करी। धना भगत को आवे, तूंबा में हीरा निपजा दिया, बे भी खेत बांवता। नामदेव जी महाराज आवे जका पत्थर की मूर्ति को मुंडो फेर दियो। मीराबाई आवे जका जहर पीर अमर होगा, बे भी तो महल महलात में ही रेवता। यानी राम जी प्रेम होणो जरूरी है। एक उदाहरण आवे, कोई एक सेठ जी हा और बड़ा अमीर हा, जणे एक दिन बे शाम को टाइम बैठा बैठा जणे बांने लक्ष्मी जी दर्शन दिया, दर्शन देर कियो, सेठां, अब थांके आपणे ओ शरीर संस्कार है जको टूटण आळो है। तो थांटा लिछमी जी इयां बात कहे, तो पसीनो मोटा मोटा नी आवे? अरे तो आरती ही वास्ते तो करां। हेठ जी कहे, तो म्हारी गलती कांई होगी? अर आप है जको म्हारो घर छोड़ कियां जाओ? लक्ष्मी जी के, सेठां, बी बात की म्हाने ठा कोनी, म्हांके तो कांई है कि भगवान आदेश देवे नी, जत्ता दिन ही म्हे रिया। अर अब म्हाने भगवान आदेश दे दियो कि सेठां रो घर छोड़ चालणो, ई वास्ते म्हे थाने पहली बतावां कि 24 घंटा ने काले पाछी आ टाइम I नी, जणे ई बेळिया मैं थांको घर छोड़ रवाना हो जाऊं। अब सेठ जी हाथा जोड़ी करे, जरा म्हारो कांई होई, रती इज्जत, रती पेट, रतो पैस्यो। लक्ष्मी जी के, अब बींको म्हाने कीं कोनी। अब सेठ जी घणो कियो, जरा लक्ष्मी जी कियो, सेठां ठीक है, म्हे रेवां तो कोनी, क्योंकि अब भगवान को आदेश हुगो, अर बींको आदेश कोई टाळ नी सके। अब रेवां थांके घरां कोनी, पण थे घणो कहो जणा अब इयां है कि थाने मैं एक छोटो वरदान दे दूं। काले शाम का मैं ई बेळे थाने दर्शन देऊंला, बी टाइम थे थांको होच विचार तय कर लीज्यो, म्हारे कनूं एक चीज मांग लीज्यो, बा चीज मैं थाने दे दूं। सेठ जी कियो ठीक है। अब सुबह दिन हो गयो, जरा सेठां कांई के चार तो लड़का हा, चार बांकी बहुआं ही। सेठ जी के भाई आपां नी तो बूढ़ा बुजुर्ग हां, अर कोई छोरां ने बींदणियां ने पूछ तो ल्यां के भाई लिछमी जी कनूं मांगां कांई, फेर फालतू ही झगड़ो भाई। तो सेठ जी है जका बां चारां ने ही अपणा बेटां ने बुलाया, बहुआं ने बुलाई। चारूं बेटां ने सेठ जी के भाई, मने रात लक्ष्मी जी दर्शन दिया, जो बे आज शाम का आपां ने घरां ने छोड़ रटू जाए। पर बे इयां कियो है कि थाने मैं एक वरदान देर जाऊं, जको थे मने बताओ कि हूं लिछमी जी कनूं मांगूं कांई। बेटा है जका कियो, पिताजी, म्हांकी तरफ तो ए होम मिनिस्टर है नी, ए कहवे जी मांग लीजो। म्हे कीं और मांग ल्यां, फालतू गिरे करिए। म्हाने तो सब मंजूर है, आंने पूछ लियो, लिछमी है जियां ने, ए कहवे जी थे आपणे लक्ष्मी जी नूं मांग लीजिए। सेठ जी है जका सबूं बड़ी बहू हुई, बीने कियो, बेटा तू बता, लक्ष्मी जी नूं कांई मांगां? बा मोटोड़ी बींदणी कहे कि पिताजी, म्हारो कहणो मानो तो लक्ष्मी जी ने कह दीजिए, म्हां घर होने को भर गयो और पछे भले पधारो। क्यों? होने को घर भरियो रहे, पर घर जरूरत है आपणे लक्ष्मी जी। सेठ जी कियो ठीक है। दूसरे नंबर वाले ने कियो, बेटा तू बता। बा कियो, पिताजी, म्हारो कहणो मानो नी, आपणे होनो होनो कीं मत मांगज्यो। क्यों, घर भरियोड़ो होनो है ना, रोक ले दोरो गलडो है। हैं? अर फालतू ही गवर्नमेंट जवाब मांगेली के तो कठूं ल्याया यार, चोर फालतू ही। हैं? अर बड़ा दोरा हो जावां। थे तो आपणे लिछमी जी ने कह दीजियो कि म्हांके तो घर है जको धान भर दिए, जको थोड़ा दिन भोजन तो होल करां जो बैठ। कियो ठीक है। तीसरे नंबर की बहू ने कियो, भाई तू बता। तीसरे नंबर वाले कियो, पिताजी, म्हारो कहणो मानो, मांगो ही जणा कम क्यों मांगो? लिछमी जी ने कह दीजियो, म्हांके 50 बीघा खेत है, पूरे में बिल्डिंग बणार जकी चीजां की जरूरत पड़े जिंदगी में, बे हगळी चीजां ईं मांय भर दी। जो आपां जीवता रह्या जते आपणे जरूरत पड़ी जकी चीज आपां ने मिलती रही। अब लिछमी जी भले कठे पधारो, आपां ने कठे जरूरत है। चौथे नंबर की सबूं छोटी बहू ही जकी बड़ी बा विवेकी ज्ञानी ही, गुरुमुखी ही। सेठ जी बीने के, बेटा तू? के पिताजी, म्हारो कहणो मानो जरा होना चांदी रिप्या पैसा है कुछ मत मांग। क्यों? कि होनो चांदी रिप्या पैसा जमीन जायदाद है धन है नी, ये सब लक्ष्मी का ही रूप है। लिछमी जी रेवे जठे ताईं होनो चांदी है, लिछमी जी रेवे जठे ताईं रिप्यो पैसो और धान है। अब लिछमी जी कोनी रे जणा ये चीजां कठूं रही? बे तो मते ही हाथ चली जाए। तो फेर मांगां कांई? कियो थे तो लक्ष्मी जी ने कह दीजियो कि मैं चाहे भले कियां ही रेवां, गरीब रेवां, अमीर रेवां, सुखी रेवां, चाहे दुखी रेवां, म्हांके तो हमेशा परिवार के मांय प्रेम रहणो चाहिए। आपां जत्ता परिवार में मेंबर हां, कदेई भी नाराजगी नी होणी, हमेशा प्रेम रहणो। आ चीज थे लक्ष्मी जी कनूं मांग लीजो, जो कांई के प्रेम रेवे नी, एक दो कोई दुखी हुवे तो हार लाए जका हार हो जाए, बेड़ो पार हो जाए। भाई पूरे परिवार में प्रेम रेवे, भाव रेवे, आपस में मेल रेवे, तो एक आदमी की थोड़ो संकट आवे तो लारला हार हो जाए जिते नी, बेड़ो पार कर दी। सेठ जी की बात आई, आई की बात तो आ भी बिल्कुल सही है, हैं? अब रिप्या घणा ही हुवे, रोजीना की पार्टियां करावे, कांई मतलब पी जाऊं। भाई प्रेम पहली चीज है। अब दूसरे दिन लक्ष्मी जी दर्शन दिया और केवे, सेठ आप थे मांगो, थांके मांगणो जी, म्हाके टाइम हो गयो, मैं तो रवाना हुआ। सेठ जी कहे, लक्ष्मी जी, थे यां करो, म्हाने रिप्यो पैसो धन दौलत कुछ म्हाने जरूरत नहीं। म्हाके तो परिवार में प्रेम रहणो जोईजे। चार म्हारा बेटा है, म्हारे बहुआं है, मैं हूं, म्हाके कदेई भी लड़ाई नहीं होणी, नाराजगी नहीं होणी, हमेशा प्रेम रहणो, चाहे भले ही मैं सुखी रेवां चाहे दुखी रेवां। प्रेम की बात सुणी और लक्ष्मी जी ए जगह थोड़ा पाछा भीर हुया घर कानी। सेठ जी कियो, थांके टेम होगो नी, रवाना कोनी हो कांई? कियो थे चीज यान की मांग ली कि म्हाके जाणो हाथ कोनी। थे मांग्यो प्रेम, और जठे प्रेम हुवे नी, बठे भगवान रिया करे, और जठे भगवान रेवे नी, बठे हमेशा ही लक्ष्मी को वास रिया करे। लक्ष्मी कोई एकली कोनी आया करे, हैं? जठे भगवान की असीम कृपा हुई नी, बठे ऑटोमेटिक लक्ष्मी रही। महात्मा दादू जी महाराज फरमाया, अष्ट सिद्धि नव निधि सहजा आवे, और अमर अभय पद सुखम समावे। जठे भी प्रेम है, जठे भी भाव है, जठे सात्विकता है, जठे राम जी को नाम है, महात्मा के बठे हमेशा आठ सिद्धि और नौ निधि है जकी हाजर ही रिया करे। अब आपां कांई करां, लिछमी जी तो घणा ही बुलावां, आज दरवाजो खुलो है, भगवान को तो नाम ही कोनी लेवां। लिछमी जी यां कियां आई? भाई भगवान आई जणा बाकी अर्धांगिनी है, बा तो भगवान के लारे आई, पहले तो भगवान है। जठे भगवान की कृपा है, बठे सबकी कृपा है, जठे भगवान की कृपा नहीं है नी, तो बठे कतई भले ताकत और चाहे कतई बड़ो पद हो, कोई कोई। ई वास्ते महात्मा फरमावे कि सब में जाणे एकता, जियां पाणी की बूंदां, सब में एक भाव राखे। कीड़ी में बो ही राम जी बैठो है और मिनखां में भी बो ही राम जी। कोई छोटो मोटो कोनी है। आ कोनी गरीब में राम जी छोटो है, रिप्या आळे में मोटो है। वो राम जी तो सब में समान रूप है। वो पूर्ण है, वो सर्वव्यापक है, कोई भी जगह खाली भी नहीं है, सब में ही राम जी। पण जका ई दृष्टि हूं देखिया नी, बाने वो राम जी दिखियो। महाराष्ट्र के मायने नामदेव जी महाराज गया छीपा और बे आ ई कियो कि पत्ते पत्ते में झांकी भगवान की, कोई सूझ वाली आंख ने पहचान। भाई राम जी तो हर जगह है। कुत्तो घरां आयो, रोटी बणावे, कुत्तो रोटी लेर गयो, लारां ने देखियो तो भाई इयां कोनी जाणियो कुत्तो आयो। बोले भगवान आया अर आपां ध्यान कोनी करियो और लूखी रोटियां लेगा। अब आपां तो खावां चौपड़, ए खाई लूखी। भाई वो तो गलत है। तो भाई गियाली गिलोड़ी लेर लारे भाज्या, बोले भगवान रोटियां भले चार की आठ खाओ, पण खाओ चौपड़। अब कुत्तो लारां ने देखियो कि धणी तो बो ही है, रोटियां ले आया जको। हैं? अब हाथ में गिलोड़ी देखी, गंडक देखियो, हाथ आएगा तो माथो फोड़ी, क्योंकि रोटियां ले आया तो चौपड़े कोण है? बापड़े आज ताईं कोनी चौपड़ी, हाथ आयो तो कड़िया ही तोड़ी ठोक। अब कुत्तो आगे भाजे, नामदेव जी लारे भाजे, दोन्यूं दुख पावे, ना तो कुत्तो रोटी खा सके, ना नामदेव जी रुके। कुत्तो ही भगवान ने याद करे, अबके अबके लारो छुड़ा दियो, अबके बाद में तो यां मोहल्ले कानी कोनी जाऊं। और नामदेव जी भगवान ने याद करे, हे भगवान, अबके अबके थे यां करो, रोटी चौपड़ण दियो, अब तो मैं तुवे पर ही चौपड़ण दियो, लूखी राखूं ही तो कोनी। दोन्यूं दुख पावे। तो कह कुत्ते में भगवान विष्णु दर्शन दिया और नामदेव जी महाराज ने कियो, भाई भगत आज यां कियां भाजे? कि थांके लगना के कारण। थे यान का रूप धारण करा और आगे भाजो, जरा म्हाने लारे भाजणो पड़े। हैं? नी थे ई रूप में आंता तो हूं थाने बढ़िया बैठाणतो, आदर सत्कार हूं चोखो जिमाणतो। भगवान कह रे, नामदेव, ओ तो कुत्तो हो, ओ कांई जाणे लाई। क्यों कुत्तो हो जणा थे पीछे करना आया, थाने तो बुलाया ही कोनी। भाई कुत्तो हो जणा मैं म्हांका हुलट जिया तो थे आया क्यों? थे आया जणा को मतलब वो है कि कुत्ते में भी थे ही हो, दूजो कोई नहीं। जरा महात्मा फरमावे, सब मांय जाणे एकता जियां पाणी की बूंदां, अरे ऊंच नीच जाणे नहीं क्या ब्राह्मण क्या शूद्रा। सतगुरु ऐसा कीजियो करणी का पूरा, और उनमुन ध्यानां बह रे वां नहीं चंद और सूरा। हिंदू मुस्लिम के बीच में तां बीचे आप समावे, और ज्ञान खड़क ले जूंझिए बे मद मारग मिलावे। कि भाई जो साचा होवे, वे हमेशा सच्ची बात बतावे। भाई ज्ञान दृष्टि हूं कोई गलत मार्ग जावण वालो होवे, जके ने भी भले मार्ग मिलावे। फेर कहे सब संतों की मति गहवो। जिता भी चोखा आदमी है नी, महात्मा कहे चोखो तो चाहे कोई भी है, यदि हांतरी सलाह देवे नी तो आदमी ने बीकी सलाह ने मानणो। चाहे वो आपां हूं छोटो है, चाहे बड़ो है, चाहे फूटरो है, चाहे भूंडो है, अमीर है, चाहे गरीब है। यदि मार्ग चोखो बतावे, बात आपां ने चोखी बतावे, बीकी बात यदि आपां ने फायदो हुवे, तो महात्मा के बी बात ने धारण करणी। सब संतों की मति गहवो, अर सिंवरो किरतारा, सुंदर ऐसा सतगुरु के बिना नहीं होवेला निस्तारा। सतगुरु ऐसा कीजियो करणी का पूरा, अरे उनमुन ध्याना बह रे वां नहीं चंद और सूरा। बलराम जी महाराज की जय हो। जगदम्बे मात की जय हो।